सिंध जे सकाफ़ती तालीम वारे सूबाई वज़ीर सरदार शाह चयो आहे त असां सकाफ़ती मेला बंदि न कंदासीं हज़ारे सालनि जारी धमाल बंदि न कराची में एस एल एफ में ख़िताबु कंदे सरदार शाह चयो त जॾहिं सकाफ़त खे हथी ॾियण लाइ सरगर्मियूं शुरू थींदियूं आहिनि त कुझु क़ुवतूं साम्हूं अची उन खे रोकण जी कोशिशि कंदियूं आहिनि सरदार शाह चयो त सिंध जे सकाफ़ती प्रोग्रामनि जी मुखालिफ़ का नई ॻाल्हि न आहे असां वरी अर्से अदालत जे फ़ैसलनि समेत अहिड़े क़िस्म जे मसलनि खे मुंहुं ॾेई सूबाई वज़ीर चयो त नंढे खंड में जेकड॒हिं कंहिं इंतिहा पसंदी बुनियाद परस्ती ऐं तशद जो मुक़ाबिलो कयो आहे त उहो रुगो सकाफ़ती माण्हुनि कयो हुन चयो त अवाइली ज़माने में मौजूदा दौरु जीअं फेस्टिवल त कोन हूंदा हुआ पर फ़क़ीरनि ऐं दरवेशनि जा मेला ज़रूरु हूंदा हुआ सरदार शाह चयो त जॾहिं धमाको थिए त समूरी दुनिया में सभु शयूं रुकजी वञनि थियूं कारोबार बंदि थी वञनि था कलंदर जे दरगाह ते धमाको थियो पर हिकु सेकेंड बाद कलंदर जी धमाल शुरू थी वई सरदार शाह चयो त असांजो पैगाम आहे त असीं धमाके जो जवाब धमाल सां ॾींदासीं बम जो जवाब बेत सां ॾींदासीं सूबाई वज़ीर अदालती फ़ैसिले ते ॻाल्हाईंदे चयो त ठीकु आहे सभु कुझु बंदि था करे छॾियूं सिंध में का बि सकाफ़त जे हवाले सां सरगर्मी न, न थींदी त पोइ कंहिंखे स्पेस मिलंदो केर मज़बूत थींदो इन्हनि सुवालनि जो जवाब उन्हनि सभिनी खे ॾियणो पवंदो ख़ासि तौरु हिकु उन टोले ऐं ज़हनियत जे असर जेकॾहिं अदालत बि आहे त उनखां जवाबु